जी का भौजी? अरे हौ वाला गनवा लगाई ना जे एकदम डीजे पैटर्न में आइल बा मोनू अलबेला वाला। ठीक बा भौजी, ओके। भौजी काजी नाचो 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 काजी बोला बोला छठी मैया की डीजे पर कमर हिलावत बरजी डीजे पर कमर हिलावत बरजी सजल बाटे घाटी सजल कौन सुफिया शोभत हरी हरी गाड़ो लौखिया सजल बाटे घाटी सजल कौन सुफिया शोभत हरी हरी गाड़ो लौखिया निकल के छठी माई के पंडाल का चाहे बासा के बहंगिया बहंगीला चकाता जा। ए भौजी का? हमरा कहलू कि डीजे पैटर्न बजाव और अपने धीरे धीरे गावे लगलू। अरे का कहीं देवर जी भुला गइल रहनी बजावा। का चाहे बासा के बहंगिया का चाहे बासा के बहंगिया आ बहंगीला चकाता जा बहंगीला चकाता जा अपने ना देवर जी पियरिया आ बहंगी घाटे पहुँचा ए दीदी तू आवा हो शर्माए तू कुछ नाच ए भौजी का कहतनी देवर जी? अरे थक गई नी हो, अब नइखे नाचे के मन करत, तनी धीरे धीरे गाव। अच्छा हाँ तो रउए नु नचास धइले रहे त नाच। ना हे भौजी। अच्छा रुक आया बहिन तनी धीरही गाब। बड़ी रे पावन हटे छठ के बरतिया छठी माई रखेली सबके इज्जतिया बड़ी रे पावन हटे छठ के बरतिया छठी माई रखेली सबके इज्जतिया करे दिया रजिया दीनानाथ राखी है हे भौजी का देवर जी? बुरा ना मनबू, एगो बात कही। तो बोला देवर जी बुरा काहे मानब हो? ए भौजी फिर नाचे के मन करता, एक बार फिर तो झुमा देना। बाक देवर जी कैसन बनी रहुआ जी? प्लीज भौजी एक बार फिर से भौजी। अच्छा ठीक बा।